जय राम। श्री राम जय राम जय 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 राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय हरि बोल। राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। जल्दी आओ सीताराम। जल्दी आओ सीताराम। सीताराम। सभी बड़े भाव से जय हो। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय हरि बोल। जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। जय श्री राम जय राम जय जय राम। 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 जय श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्री श्याम। सीताराम बोलो सीताराम। जय सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम। हरि बोल। राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 जय श्री राम जय राम जय जय राम। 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 जय श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। जय श्री राम जय राम जय जय राम। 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 जय श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम बड़े भाव से। जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। जय श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय हरि बोल। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। हरि बोल। श्री राम जय राम जय जय राम। सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। श्रीमद् भागवत महापुराण पुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कोलों शुरू होई गेई श्रीमद् भागवत महापुराण दी कथा श्रीमद् भागवत महापुराण दी कथा जित्थै होंदी, उस जगह गी धर्म नगरी आखदे। धर्म नगरी की आखदे कि इस कोलूं बड्डा कोई धर्म कार्य नहीं। कलयुग विच परमात्मा गी मिलने दा साधन जेह्ड़ा ऐ, ओह् भागवत पुराण। ते अज्ज कोलू इस धर्म नगरी कूल दे विच कथा शुरू होई। जगत कल्याण लेई, समाज दे कल्याण लेई, परिवार दे कल्याण लेई। शिवजी माता पार्वती गी आखदे कि हे उमा, जित्थे कोई इक बारी राम आखदा, उसी मैं तिन्न बारी प्रणाम करना। राम नाम दी इन्नी महिमा ऐ। तो इस करियै असें सब तों पैह्ले श्री राम जय राम जय जय राम दा कीर्तन कीता ऐ कि हनुमान जी विराजमान होई जान, सब देवी देवता, तीर्थ, वेद, पुराण, शास्त्र सब अपने अपने आसन उप्पर विराजमान होई जान। तो भगवान दी आज्ञा लेइयै इस कथा गी शुरू करचै, गुरु महाराज दी आज्ञा लेइयै। श्रीमद् भागवत महापुराण दे महात्म च दस्से दा कि जिस समें बंदे दे मन विच एह् संकल्प आंदा ऐ, संकल्प होंदा सोच कि मेरे कोल समां होग, पैसे होन ते मी इक बारी भागवत कथा करवानी। अजे बंदे दे अंदर विचार औंदा। तो श्रीमद् भागवत महापुराण विच भगवान श्री नारायण ब्रह्मा गी आखा दे, ब्रह्मा जी, उस्सा समें ओदियां 100 पीढ़ियां पितर जेह्ड़े स्वर्ग जान लगी पौंदे। और दोनें दोनें हत्थें आशीर्वाद दिंदे कि शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ ऐ जेह्ड़ा इस सत्कर्म गी, धर्म कार्य गी करवान लगा। एह् भागवत दे महात्म च दस्से दा कि 100 पीढ़ियां पितर स्वर्गा गी जंदे और आशीर्वाद दिंदे। जिन्ने दिन एह् भागवत कथा सुनदे, उसदे पितर स्वर्ग च देवतें कन्नै बेहियै अमृत पींदे और दोनें दोनें हत्थें आशीर्वाद दिंदे कि वंश अग्गें बधे, इस वंश दी वृद्धि होवे। पर एह् ऐ कि कुछ निजम न इस भागवत कथा दे, उ'नें निजमें गी बी असें धारण करना ऐ। दवाई जिन्नी मर्जी मैंह्गी होए, अगर डाक्टर दे कहने अनुसार बंदा नेईं खाए ते दवाई बी कक्ख निं करदी। इ'यां गै भागवत कथा सुनने दे बी कुछ निजम दस्से दे भगवान ने। फिर श्रीमद् भागवत महापुराण दी कथा विच भगवान श्री नारायण ब्रह्मा गी आखदे, हे ब्रह्मा, जित्थे नित रोज मेरी कथा होंदी, भागवत दी कथा, सारे देवी देवतें समेत मैं उस जगह च गुप्त रूप विच वास करी जन्ना। और जेह्ड़े लोक कथा सुनन औंदे न, उ'नेंगी आशीर्वाद दिंदा। भगवान उस जगह विच वास कीते दा होंदा जित्थे भागवत कथा रोज होवे, गुप्त रूप च। जित्थै कोई इक अक्खर बी भागवत दा पाठ करी लै, सुनी लै, सनाई लै, उसी गौदान करने दा फल प्राप्त होंदा। भागवत च इन्ना महात्म दस्से दा ऐ। और श्रीमद् भागवत महापुराण बिच भगवान श्री नारायण ब्रह्मा गी आखदे कि जिन्ने कदम पुट्टियै बंदा कथा बिच आंदा ऐ, आनियै व्यास गद्दी गी प्रणाम करदा ऐ। कथा सुनना ना ते व्यास गद्दी गी प्रणाम जरूर करना। भगवान आखदे, जिसलै ओह् जिन्ने कदम पुट्टियै आंदा ऐ, जिसलै ओह् व्यास गद्दी गी प्रणाम करदा ऐ, ते में ओह्दे इक बारी प्रणाम करने कन्नै इक साला दे पाप खत्म करी ओड़ने। कथा सुनना ना ते व्यास गद्दी गी प्रणाम करनी। क्यों करनी? कि व्यास गद्दी बिच सारे देवी देवता विराजमान होए दे न। व्यास गद्दी च भगवान दा साक्षात स्वरूप भागवत पेदा ऐ। भगवान आखदे, जिसलै ओह् व्यास गद्दी गी प्रणाम करदा ऐ ते इक साला दे ओह्दे पाप खत्म होई जंदे न। एह् जरूर करना, कथा च आना ते व्यास गद्दी गी प्रणाम करियै ते फिर कथा च बौह्ना। एह् भागवत च लिखे दा ऐ। और जिन्ने फिर जिसलै ओह् व्यास गद्दी गी प्रणाम करियै कथा च बौंह्दा ऐ, जिन्ने कदम पुट्टना ऐ, इन्ने इन्ने यज्ञें दा फल प्राप्त होंदा ऐ। इस करियै श्रीमद् भागवत महापुराण दे विच लिखे दा ऐ, इस कथा गी केह्ड़े केह्ड़े लोक सुनियै पार होए। कोई पापी बंदा भी इस कथा गी सुनियै पार होया? जिस बंदे ने पाप कीते दे होन, धार्मिक लोक ते पार होई गै जंदे, पर कोई पापी भी होया? तो सूत जी महाराज आखा दे कि ऋषियो, जिस बंदे ने जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे होन, अगर लास्ट समें ओह् भागवत दी शरण च आई जंदा ऐ कि हे भगवान, मैं आपकी शरण में हूँ, मुझे माफ करना, ते भगवान आखदे कि मैं शरणागत दा कभी त्याग नहीं करदा, उसी मैं अपना बनाई लैना। जिड्डा कोई मर्जी पापी बंदा होवे, जिन जन्म कोलू लेइयै मरने ताड़ी पाप कीते दे होन, अगर ओह् भी पूरे निजम कन्नै भागवत कथा सुनदा ऐ ते भगवान आखदे, मैं ओह्दे पापें गी बख्शियै ते उस बंदे गी अपना बनाई लैना। कोई बनाया होवे ते ओह्दी कथा सनाओ। सूत जी आखा दे, ऋषियो, अजामल तरेआ, धुंधुकारी पापी तरेआ। एह् भागवत कथा जींदें गी बी तारदी ते मोए दें गी बी तारदी, क्योंकि भागवत कथा नहीं ऐ, एह् भगवान दा नाम सुनना, भगवान कन्नै प्रीति होना, एह् भगवान दा गै स्वरूप ऐ, एह् अमृत ऐ। इस भागवत कथा दी तुलना अमृत कन्नै कीती दी ऐ। तो उस्सा समें सूत जी आखा दे कि ऋषियो, सब तों पैह्ले कथा दा महात्म सनाया जंदा, कोई भी कथा होवे, तो श्रीमद् भागवत महापुराण दी कथा दा महात्म केह् ऐ? कि सूत जी आखा दे, ऋषियो, तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणे दा ग्रां हा। तुंगभद्रा नदी बंगलौर बगदी, साउथ दे विच, जित्थे महाराष्ट्र ते बंगलौर दा बार्डर है ना, उत्थे तुंगभद्रा नदी दा बास। तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणे दी बस्ती ही, ब्राह्मणे दा ग्रां हा। उस ग्रां दे विच सब ब्राह्मण हल बाह्ने आह्ले, मालक दा भजन करने आह्ला कोई नेईं। इक ब्राह्मण हा उस बस्ती दे बिच जिसदा नां आत्मदेव। ओह् लोक परमात्मा दी पूजा गी नेईं मनदे, ओह् लोक भूतें प्रेतें दी पूजा च खुश रौंह्दे। मनुक्ख जन्म लेइयै इंसान किन्नी अपनी बेकदरी करा दा ऐ जे ओह् परमात्मा दा सिमरन नेईं करा दा। किन्ना अपना नुकसान करा दा ओह् जे ओह् परमात्मा गी याद नेईं करा दा। कैह्दे लेई दौड़ा दा इंसान? पता दा बी ऐ कि मेरा कुछ निं ऐ, में चार दिन भगवान दे नां दे लाई लैं, अपने लेई कुछ कट्ठा करी लैं, पर पाप ने इंसान दी बुद्धि खत्म करी ओड़ी दी। उस ग्रां विच इक ब्राह्मण आत्मदेव रौंह्दे हे। ओह् कर्मकांडी ब्राह्मण, पूजा पाठी हे। कर्मकांडी ब्राह्मण ओह् होंदा जेह्ड़ा लोकें दे ब्याह् स्याह् कराए, जिसी बदेसरी पंत आखने। बड़ी लंबी चौड़ी उस ब्राह्मण दी बदेसर ही। पैसा बड़ा हा, जायदाद बड़ी ही, पर सुख नेईं। सुख पैसें कन्नै नेईं लभदा, सुख लभदा पुन्न कन्नै। जेह्ड़ा बंदा पुन्न नेईं करदा, ओह् सुख दी हीखी गै नेईं रक्खे। और जि'यां जि'यां बंदा पाप करदा जंदा, अपने अग्गें कंडे खलारदा जंदा। अज्ज ते उसी नेईं पता लग्गा दा, पर इन्ना दुखी होई जाना उन्नै, कोई स्हाब नेईं। आत्मदेव ब्राह्मण दुखी किस गल्ला हा? ओह्दा दुखी होने दा कारण केह्? पैसा बड़ा हा, जायदाद बड़ी ही, कोठी बड़ी शैल ऐ, पर हर समें दुखी रौंह्दा। दुखी की रौंह्दा हा? कि ओह्दे घर औलाद नेईं ही ऐ, संतान नेईं ही ऐ। एह् बी कोई पाप होंदा इंसान दा, ओह्दा प्राश्चित ऐ। साढ़े पुराणें च बहुत प्राश्चित दस्से दे न। अगर बंदा ओह्दा प्राश्चित करी लै ते ओह् दोश खत्म होई जंदा। आखदे उस ब्राह्मण कोल जायदाद पैसा बड़ा हा, ओह्दे घर औलाद नेईं ही, इस गल्ला ओह् दुखी रौंह्दा। कदें-कदें सोच आंदी ही, इन्नी जायदाद, इन्ना पैसा में कोह्दे लेई कट्ठा करा दा? अग्गूं खाने आह्ला गै कोई नेईं ऐ। ऐसी सोच जिसलै उस ब्राह्मण गी औंदी ही ते बड़ा रोंदा हा, बड़ा दुखी होंदा हा। काफी समां लंघी गेआ, विच पाप कलयुग बस्सी जंदा। ओह् पैसा फिर गलत जगह लगदा। पैसा ते बड़ा उस ब्राह्मण कोल, पर कदें दान करने गी मन नेईं करदा। कंजूस बड़ा हा, और कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। साढ़े शास्त्र आखदे, बुज्झी दी अग्गी च आहुति व्यर्थ जंदी, ओह् देवतें कोल नेईं पुजदी। और कंजूस बंदे दा धन बी व्यर्थ जंदा। इक दिन ओह् ब्राह्मण दुखी होई आत्महत्या करने गी त्यार होई। एह् घर गृहस्थी ऐ ना, जे इस दे विच अच्छे कर्म नेईं बंदा करे ते बंदे गी घर गृहस्थ बड़ी दुख दिंदी। बंदा मरने गी बी मन करदा बंदे दा। घर गृहस्थी दा ऐसा खूह् ऐ, जे बंदा अच्छे कर्म नेईं करे ते घर गृहस्थी बंदे गी आत्महत्या करने पर बी मजबूर करी ओड़दी। बंदे गी अपने आप उप्पर गै क्रोध आन लगी पौंदा। आखदे ओह् ब्राह्मण दा मरने गी दिल करदा। हुन मरने गी दिल कोह्दा करदा? जेह्ड़ा बड़ा दुखी होए, जेह्ड़ा हद्द कोलू बाह्रा दुखी होए। सोचदा हा कि पैसा बड़ा, जायदाद बड़ी ऐ, पर सामने आह्ला कोई निं, में केह् करां, में कैह्दे लेई पैसा कमां? ना उन्न कोई अच्छे कर्म कीते दे हे, ना उन्न कोई दान कीते दा हा। बस पैसा कट्ठा करी करी घर रखदा रौंह्दा हा, जेह्दे कन्नै उस पैसे बिच कलयुग प्रवेश करी। जेह्ड़ा बंदा दान निं करदा, ओह्दे पैसे च कलयुग वास करी जंदा। फिर ओह् पैसा गलत जगहें च लगदा, जि'यां धुंधुकारी ने सारा जुए च गै लाई ओड़ेआ ओह् पैसा, क्योंकि उस पैसे च कलयुग प्रवेश करी। अच्छे कर्म करो, थोड़ा जेहा जीवन ऐ, इन्ना सुंदर बनाओ, इन्ना सुंदर बनाओ कि लोक बिच बी तुसें कोई अच्छा आखे ते परलोक च जाओ ते अग्गें बी देवी देवता थुआड़ा मान सम्मान करन। क्योंकि मनुक्ख जन्म बड़ी मुश्कलें मिले दा ऐ। उस ब्राह्मण गी आत्महत्या करने वास्ते इक नदी दे किनारे उठी गेआ। ओह् ब्राह्मण जे कोई बूह्टा लांदा हा ते ओह् सुक्की जंदा हा, जे कोई गौ लेआंदा हा ते ओह् सूंदी गै नेईं ब्राह्मण दे घर आनी। सोचदा हा, "में पता निं किड्डा बड्डा पापी बंदा, नैस बंदा, जिदे हत्था दा लाए दा बूह्टा बी सुक्की जंदा। बाह्र गौ दुद्ध सैल दिंदी, मेरे घर आंदी ते सकाई जंदी। बड़ा नैस बंदा में।" इक नदी दे किनारे मरने वास्ते टुरी गेआ। सोचा दा, डुब्बियै मरां जां सड़ियै मरां? सोचा दा, डुब्बियै मरना अच्छा ऐ, पर मरना बड़ा मुश्कल ऐ। अजें मरने दी त्यारी करा दा हा। इन्ने चिरा गी उस नदी दे पत्तना पर इक साधु आई, संत आई। ओह् रब दा प्यारा कोई साधु। सतगुरु मिलदा गै उसले बंदे गी जिसले बंदे दे पुन्न होन ते जां राम दी कृपा होऐ। साढ़े भागवत महापुराण च लिखे दा ऐ कि जिसले अनेक जन्मों के पुण्य इंसान के आगे आते हैं, फिर उसको सत्संग सुनने को मिलता है, भागवत कथा। इक द'ऊं पुन्न कन्नै कथा निं मिलदी। करोड़ें जन्में दे पुन्न बंदे दे अग्गें आन ते फिर उसी कथा विच आने दा सबब मिलदा ऐ। कथा भगवान दी ऐ। जे कथा विच सानू बौह्ने दा टैम लग्गा दा ऐ ते समझो साढ़े उप्पर भगवान दी कृपा ऐ। अजे भगवान दी कृपा ऐ, कोई पुन्न साढ़ा ऐ जेह्ड़ा सानू कथा सुनने दा मौका देआ। जिसले पुन्न निं रौह्ने, उसले अच्छे कर्म बी बंदे कोलू निं होने। बंदा कि'यां सोचे कि मेरे उप्पर भगवान दी कृपा ऐ? अपने उप्पर भगवान दी कृपा उसले गै समझनी कि जिस समें थुआड़े कोलू अच्छे कर्म होआ दे न। जे बंदा अच्छे कर्म कोलू दूर होई जाए ते समझी लैना कि परमात्मा दी कृपा मेरे उप्पर हटी गेई ऐ। और जिसले अच्छे कर्म होन ते समझना, शुक्र ऐ भगवान, तेरी कृपा होई ते मेरे कोलू अच्छा कर्म होया। भगवान दा धन्यवाद करना। अच्छे कर्म होने, एह् भगवान दी कृपा ऐ। जेह्दे कोलू भगवान ने जिसी तारना ऐ, ओह्दे कोलू अच्छे कर्म करवाने न। एह् भगवान दी कृपा ऐ। तो साधु आए, साढ़ी रमायण आखदी, "बिन हरि कृपा मिलु नहीं संता", कि जब तक बंदे उप्पर हरि दी कृपा नहीं होवे, ओह्दा कुसा संत सतगुरु कन्नै मलाप नहीं होंदा। और अज्ज धोड़ी कुसा दा कल्याण होया ते संतें द्वारा होया। जे धुंधुकारी पापी दा कल्याण होया ते गौकर्ण जैसे संतें द्वारा। जे राजे परीक्षित दा कल्याण होया ते सुखदेव मुनि जैसे महापुरुषें द्वारा। जे अजामल पापी दा कल्याण होया ते ओह् बी संतें द्वारा। जे वाल्मीकि डाकू उप्परा ऋषि बनेआ ते ओह् बी संतें द्वारा। संतें दे बगैर कदें बी कुसा दा जीवन नेईं बदली सकदा। संत मिलना एह् बड़ी बड्डी परमात्मा दी कृपा होंदी बंदे पर, बड़ी बड्डी परमात्मा दी कृपा। जिस घड़ी संत मिले, माता लोई आखदी ही, "ओह् दिन बेकार जिस दिन मेरे घर कोई साधु निं आवे, ओह् दिन बेकार जिस दिन मेरे घर कोई संत निं आवे।" तां गै माता लोई दे बारे च आखे दा कि भागें आह्ली दे घर संत परौह्ने। क्यों? ओह् आपूं आखदी ही, "ओह् दिन बेकार जिस दिन मेरे घर कोई संत निं आवे।" क्योंकि संत जिसलै मिलना, उसलै भगवान दी कथा असेंगी मिलनी ऐ, और भगवान दी कथा कन्नै जिदा प्रेम ऐ, ओह्दा भगवान कन्नै प्रेम ऐ। जिदा भगवान दी कथा कन्नै प्रेम निं, ओह्दा भगवान कन्नै कदें बी प्रेम निं होई सकदा। तो सूत जी सना दे कि ऋषियो, जिसलै ओह् साधु ने नदी बिच स्नान कीता, स्नान करियै जिसलै ओह् वस्त्र पा दे हे, ते ओह् आत्मदेव ब्राह्मण जेह्ड़ा आत्म हत्या करन गेदा हा, डुब्बियै मरन गेदा हा, ओह् संत दे पैरें डिग्गी पेआ। संत न्हाइयै सोचा दा, "चलो कोई इक माला जपी लैना, राम राम आखी लैना।" नदी दा किनारा ऐ, क्योंकि साढ़े शास्त्र आखदे, घर बिच पुन्न करो ते 10 गुणा फल मिलदा, उ'ऐ कर्म गौशाला च करो ते 100 गुणा होई जंदा, उ'ऐ कर्म कुसै नदी दे किनारे करो ते 1000 गुणा होई जंदा, उ'ऐ कर्म कुसै शिवाले च करो ते लक्ख गुणा होई जंदा, उ'ऐ कर्म कुसै सतगुरु दे सामने कीता जाए ते करोड़ गुणा होई जंदा। तो मैं साढ़े शास्त्र एह् गल्ल आखा दे, सतपात्र दे सामने कीता जाए ते 100 गुणा होई जंदा। तो उस समें ओह् साधु कोई पुज्जे दा हा, उन्न सोचेआ नदी दा किनारा, इक माला जपी लैना। आत्मदेव ब्राह्मण उस साधु दे पैरें डिग्गी पेआ। दुखी ही, दुखी बंदा भाई तुपदा। जिसलै पैरें उप्पर सिर रक्खियै रोन लगी पेआ ते उस साधु ने पुच्छेआ, "हे ब्राह्मण, तेरे रोने दा कारण केह् ऐ? तू किस गल्ला रोआ दा? तेरा दुखी होने दा कारण केह् ऐ? तू की दुखी आ?" ते उस ब्राह्मण बड़ा रोया, आखला, "महाराज, पैसा बड़ा, जायदाद बड़ी ऐ, इन्ना पैसा ऐ कि कोई स्हाब नहीं, बदेसर बड़ी बड्डी चौड़ी ऐ, लेकिन अग्गें कोई खाने आह्ला नहीं, कोई संतान नहीं, औलाद नहीं। महाराज जी, दुनिया गल्लां लांदी ऐ, जिसलै मैं लंघना ते लोक मेरे अल दिक्खियै मूंह परती ओड़दे न, आखदे, 'आया नैस बंदा, एह्दा मूंह निं दिक्खना, क्योंकि एह्दे घर संतान निं ऐ।' ऐसियां गल्लां महाराज मिगी लोक आखदे न। मेरा जीवन ऐ कोई? केह् करना में पैसे गी, केह् करना में चवारे गी, केह् करना में एह्कड़े सुख गी कि मेरी हर पासै निंदेआ होआ दी ऐ महाराज जी। जे मी कोई बूह्टे गी हत्थ लाना ते बूह्टा सुक्की जंदा, जे मी गौ घर लेआना ते गौ सूना बंद होई जंदी, त्रुई पौंदी। महाराज जी, मी केह्ड़े पाप कीते दे न जिस खातर इन्ना नैस बंदा में? किस जन्म च केह्ड़ा पाप होई गेदा जेह्दे कन्नै मेरे घर औलाद निं ऐ? तो पाप बगैरा दुख लभदा गै निं। कदें बी बंदे ने पाप कट्ठा निं करना चाहिदा। पाप दा प्राश्चित करी ओड़ो, पाप खत्म होई जंदा। पाप कट्ठा कीते दा बंदे गी रुआंदा ऐ, दुखी करदा ऐ। तो उस साधु ने आखेआ कि ब्राह्मण, तेरे कोलू पूर्व जन्म च इक पाप होए दा ऐ, तू तीर्थ पर जाइयै शराब पीती ही, और शराब पीए ते तू परमात्मा दे कार्य च विघ्न पाया हा, जेह्दे खातर तेरे घर संतान होना बंद होई गेई। आखदे, जेह्ड़ा इ'यां कीते दा पाप ऐ, ओह् तीर्थ उप्पर धुची जंदा, पर जेह्ड़ा तीर्थ उप्पर बंदा पाप करे, ओह् कुतै निं धुचदा। सावधान होइयै तीर्थ करना, सावधान होइयै कथा सुननी। इ'यां कीते दे पाप कथा च धुची जंदे, पर जेह्ड़ा कथा बिच इंसान पाप करी ओड़े, ओह् कदें बी निं धुचदा, ओह् पत्थर दी लकीर होई जंदी। इ'यां कीते दे पाप धुची जंदे, पर जेह्ड़ा साधु बनियै पाप करे, ओह् बी निं धुचदा बंदा। इस करियै उन्न आखेआ, तेरे कोल पिछले जन्म च पाप होए दा ऐ, कि तू तीर्थ उप्पर जाइयै मदिरा पीती, शराब पीती, फिर तू उत्थै मास खादा। तीर्थ उप्पर ते बंदा पाप धोन जंदा। इक गल्ल मेरी सुनी लैओ, जिन्ने जानवरें दा बंदा मास खंदा ऐ, ओकड़ी ओकड़ी जूनी च उसी जाने पौना। एह् पक्की गल्ल ऐ, साढ़े शास्त्रें च लिखे दा ऐ। जिस जिस चीजा दा बी तू मास खादे दा, ओकड़ा ओकड़ा जन्म तुगी लैने पौना ऐ। दिक्खो, जिस जिस जोनी दा तू मास खादे, मच्छी खादी दी तुगी मच्छी बनने पौना, भिड्डू खादे दा तुगी भिड्डू बनने पौना, कबूतर खादे दा तुगी कबूतर बनने पौना। मतलब जिस जिस दा तू मास खादे दा, ओह् बनने गी तू त्यार होई जाएं, तुगी ओह् जन्म लैने पौना। मड़ा, इन्ना सोह्ना मनुक्ख जन्म ते तू कैह्दे लेई अपने लेई अग्गें जन्म त्यार करा दा? कैह्दे लेई तू अग्गें अपने लेई कंडे खलारा दा? इसलेई शास्त्र आखदे न कि वो अवश्य नरक को जाता है, उसी नरक कोलू कोई नहीं बचाई सकदा। क्यों? कि ऐसे शास्त्र, उ'नें आखेआ, तेरे कोलू पिछले जन्म च पाप होए दा ऐ, जिदे खातर तू अज्ज दुखी आ। पैसा भी तेरे कोल ऐ, सब कुछ ऐ, पर तेरे पुत्तर नहीं ऐ, इस गल्ला तू दुखी आ, क्योंकि तू पाप कीते दा ऐ। जेह्ड़ा तीर्थ उप्पर कीते दा पाप ऐ, ओह् मिटदा गै नहीं ऐ। जेह्ड़ा कथा विच कीते दा पाप ऐ, ओह् मिटदा गै नहीं ऐ। पाप करने कोलू डरो, कदें नहीं करो, क्योंकि पाप साढ़े अग्गें आना होग, कुसै दा थोड़े ऐ, साढ़ा गै कीते दा साढ़े अग्गें औना। नेकी करो, परोपकार करो, क्योंकि कन्नै कैह्ली गंढा बन्नियै लेनी ऐ। बड़ा रोया जिसलै संत अग्गे, आखला, "महाराज जी, इन्नी जायदाद ऐ, इन्नी बदेसर ऐ मेरी, कि कु'न सांभग मेरे मरने दे बाद च? मिगी एह् चिंता रौंह्दी ऐ, ते मिगी इक पुत्तर देई ओड़ो महाराज जी।" ते गुरु महाराज ने जिसलै ओह्दे हत्थ दी लकीर दिक्खी ते उन्नै आखेआ, "तेरे सत्त जन्म बी पुत्तर हैनी। क्यों? कि तेरे कोल बड़ा भयंकर पाप होए दा। तेरे सत्त जन्म बी पुत्तर हैनी।" जिसलै उन्नै आखेआ, "नेईं ऐ," ते उन्नै आखेआ, "महाराज जी, जे फिर पुत्तर, सोड़ पुत्तर दी ममता, अज्ज आ मेरे कोलू, तू गुरु मंत्र लेई लै, राम मंत्र लेई लै, ओह् जप, तेरा कल्याण होई जा।" आखला, "ओह् निं जपोंदा, ना राम मंत्र जपोंदा, ना गुरु मंत्र जपोंदा, मुझे बेटा चाहिए, मिगी पुत्तर चाहिदा ऐ।" संतें आखेआ, "केह् करगा, पुत्तर होई जाग?" आखा, "सुखी होई जांग।" उन्नै आखेआ, "पुत्तर सुख निं दिंदे, सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे। जे पुत्तर सुख दिंदे ते सारी दुनिया दे पुत्तर न, सब लोक सुखी होंदे। पुत्तर कुसै गी सुख निं दिंदा, सुख बंदे गी बंदे दा पुन्न दिंदा।" महाराज जी, पुन्न करो जे सुखी होना तुसें, अमीर होना ते पुन्न करो, जे सुखी परिवार बनाना ते पुन्न करो। तिन्न किस्म दे बंदा रोज पाप करा दा। इक एह् बाणी कन्नै पाप करदा, कुसै गी कड़वे वचन बोलने, एह् पाप ऐ, एह् बाणी दा पाप ऐ। कुसै गी गालियां कड्ढनियां, एह् पाप ऐ। कुसै दी निंदेआ चुगली करना, एह् मूंह दा पाप ऐ, बाणी दा पाप ऐ। एह् पाप भगवान दा जप करने कन्नै खत्म होई जंदा। दूआ पाप बंदा मन कन्नै करदा, मन कन्नै कुसै दा दुख करना, मन कन्नै कुसै दा बुरा सोचना, एह् मानसिक पाप ऐ। और मानसिक पाप जेह्ड़ा परमात्मा दा सिमरन करने कन्नै दूर होई जंदा, परमात्मा दा ध्यान करने कन्नै। त्रीया पाप देह कन्नै करदा बंदा, शरीर कन्नै, जीव हिंसा करना, अपने सुख लेई कुसै गी मारना। एह् पाप बंदे दा सेवा करियै दूर होई जंदा। जित्थै बंदा सेवा करे कोई परमात्मा दे घर, ते बंदे दा पाप एह् दूर होई जंदा। तां लोक मंदरें च सेवा करदे। तो गुरु ने बड़ियां कथां सनाइयां, पर उसी समझ निं आइयां। उन्नै आखेआ, "महाराज जी, तेरियां कथां मिगी समझ निं आवा दियां, मिगी बेटा चाहिदा, मिगी जित्थूं मर्जी बेटा देओ, नेईं ते में थुआड़े सामने गै दुआई खाइयै मरी जाना।" संत ने सोचेआ, "भला फाह् बनेआ, एह् ते स्यापा बनी गेआ, एह् ते बदो बदी दा पाप छेड़ी लेआ में।" उन्नै आखेआ, "पुत्तर सुख निं दिंदे, सुख बंदे गी पुन्न दिंदे।" उन्नै आखेआ, "महाराज, तुस देई ओड़ो हां पुत्तर, तां केह् होंदा? तुस संत ओ, परमात्मा दे प्यारे ओ, रब दे रूप ओ।" तो उस्सा मौके जिसलै ओह् नेईं ना मन्नेआ, ते संतें केह् कीता? झोले बिच्चों इक फल कड्ढेआ। फल कड्ढियै ते उसी मंत्रेआ। मंत्रिये ते फल उस ब्राह्मण गी देई ओड़ेआ, "जा ब्राह्मण, एह् फल जे विधि कन्नै तेरी पत्नी खाई लैग ते तेरे संत पुत्र होग, पर तेरे कर्मे च पुत्र दा सुख निं लिखे दा ऐ, तुगी पुत्र दा सुख निं थ्होना ऐ।" कुसा कुसा दे कर्मे च पुत्तरें दा सुख होंदा, जिनें कोई पुन्न कीते दे होन। पुन्न कीते दे होन ते सुख देने आह्ले पुत्तर पैदा होंदे। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, ओ मुखड़ा यरा दिखा जा, ओ गलियों में मेरी आजा, ओ गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जय हो, हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल, हरि बोल। ताड़ी मारिए। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। ओ अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, ओ गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा, ओ मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। सभी बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे। हरि बोल, श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। जानी। दर दर की खाक छानी। तेरे लिए ओ जानी। दर दर की खाक छानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, ओ आकर गले लगा। यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। ओ जीऊं मैं किसके सहारे, हरि बोल। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। हरि बोल। जय हो। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे हरि गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद श्री राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। तो ब्राह्मण, नारायण, ब्राह्मण गी उस साधु ने इक झोले च फल दित्ता। ओह् फल निं दित्ता, अपनी 12 साल दी तपस्या दित्ती। साधु ने आखेआ, "एह् फल लेई जा, अपनी घरै आह्ली गी देआं, जंदे गै एह् फल खलायां, तेरे पुत्तर होग, पर तेरे कर्में च पुत्तर दा सुख निं होग।" नारायण। ते इ'यां करेआं, जेह्ड़े तू पैसे कमाए दे न, ओह् कुतै तीर्थें उप्पर जाइयै ते लंगर ला, कोई मंदर बना, कोई गंगा दियां पौड़ियां बना, थोड़े पाप घटन। दान करने कन्नै बी पाप घटदे। थोड़ा दान कर ते फिर परमात्मा दी किरपा हो। फल लेइयै ओह् ब्राह्मण घर आया। घर आनियै अपनी पत्नी गी आखन लगा, "अज्ज में सत्संग गेदा हा, उत्थे मिगी इक साधु मिले, साधु ने फल दित्ता, तू खाई लै, साढ़े पुत्तर होग।" जेह्ड़ी उस ब्राह्मण दी पत्नी ही, ओह् ना कुतै सत्संग च जंदी ही, ना उसी भगवान कन्नै कोई मतलब। उसी सिर्फ खाना ते सौना कन्नै मतलब। सैल खंदी ही ते सैल लांदी ही ते सैल सौंदी ही। एह् बी लोक बड़े न इस कलयुग च, जिनें इन्ना गै धर्म मन्ने दा, खाना ते सौना ते सैल लाना। ओह्दा एह् सुभाऽ। धर्म पत्नी कौन ऐ? जेह्ड़ी अपने पति दी कमाई धर्म कार्य च लाए, उसी धर्म पत्नी आखी। जेह्ड़ी अपने पति दा धर्म कार्य च सहयोग करे, उसी धर्म पत्नी आखी। ओह् पत्नी बस उसी टीवी दिक्खने कन्नै मतलब। आखन लगी, "इस मौके पिक्चर चला दी ऐ, तू एह् फल जेह्ड़ा सत्ती पर रक्खी ओड़, जेल्लै पूरी होग ते में खाई लैङ।" आस्था नेईं ना हा, आस्था होंदी ते संतें दा नांऽ सुनियै प्रसाद खंदी। प्रसाद गी जां ते खाना, जेह्ड़ा प्रसाद घर जाइयै उद्धर उद्धर खलारना, ओह्दा बी बड़ा बड्डा पाप होंदा, बड़ा बड्डा पाप लगदा बंदे। मते लोकें गी अजकल आदत ऐ, मुफ्ता प्रसाद लेई जाङन, घर जाइयै उद्धर सुट्टङन, उद्धर सुट्टङन, ओह् बड़ा बड्डा पाप लगदा। भगवान दा नवेद होंदा, तुस नेईं लेगे ओ, कुसा दे मूंहा च पाओ, ते घर जाइयै खलारगे ओ जाइयै, ओह् बड़ा बड्डा दोश लगदा। ब्राह्मण गी एह् दोश लग्गा जेह्ड़ा प्रसाद दी नरादरी कीती। जेह्ड़ा भगवान दे घर प्रसाद मिलना, ओह् भगवान गी भोग लग्गियै मिलना और ओह् प्रसाद बनी जाना, ओह्दी नरादरी नेईं करनी। जिन्ना खाना इन्ना लेओ, जेह्ड़ा उद्धर उद्धर सुट्टना ऐ, ओह्दे कन्नै दोश लग्गना महाराज। ब्राह्मण प्रसाद ते लेई गेआ, पर जनानी ने खाद्धा नेईं, उन्नै जाइयै सत्ती पर रक्खी ओड़ेआ। आपूं चली गेआ तीर्थ यात्रा पर। गुरु महाराज ने आखे दा हा, "तीर्थ करेआं।" सोचा दा, "चलो दान पुन्न करी आना थोड़ा बहुता।" आपूं तीर्थ चली गेआ, इक साला दे तीर्थें लेई, घर आह्ली ने ओह् फल नेईं खाद्धा। फल सत्ती दे उप्पर पेदा रेहा, सड़ी गेआ फल उत्थै गै। क्योंकि कदें सत्संग च गेई दी गै नेईं, उसी केह् पता संत केह् होंदे। जे कुतै सत्संग च जंदी ते पता होंदा ना कि संत केह् होंदे। संतें बगैरा भगवान गै नेईं मिलदा। भगवान ने आखे दा, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" संतें बगैरा भगवान गै नेईं मिलदा। ते कदें गेई दी नेईं ही, प्रसाद जिसलै सड़ी गेआ ते सोचन लगी, "जे में फल खाई लेआ, मिगी गर्भ होई जाना, जे गर्भ टेढ़ा होई गेआ, कुतै मरी गै निं जां। इन्ना घर भरे दा समाना कन्नै, जे में हॉस्पिटल गेई, बमार होई गेई, ते पिच्छूं ननानां कुतै घर निं खाल्ली करी ओड़न।" इ'यै लेई सोच उसी आई। एह् जेह्ड़ा मता पैसा, एह् बी निं बंदे गी टकाई करियै सौन दिंदा। वैसे बी भरजाइयें गी ननानें पर बड़ा शक्क होंदा। सोचा दी, "मी हॉस्पिटल चली जाना, पिच्छू कुतै ननानां घर खाल्ली निं करी ओड़न, मी नेईं खंदी।" उन्न इ'यै ले विचार आए, ओह् प्रसाद लेआ ते बेह्ड़े इक गौ माता बज्झी दी ही, गौ माता गी देई ओड़ी। ओह् गौ जेह्ड़ी कदें निं ही सूंदी, दिक्खो संतें दा प्रसाद, गौ बी गर्भवती होई। जिसलै घर आह्ले ने तीर्थ यात्रा करियै वापस आना हा, ते जनानी ने केह् ड्रामा कीता, पैसे बड़े हे घर, ओह्दी दोस्ती गै उ'ऐ लेई स्त्रियें कन्नै ही जेह्ड़ियां बजारू स्त्रियां। बजारू स्त्रियें कन्नै ते ओह् रौंह्दी ही। कुसै बजारू स्त्री कन्नै संबंध बनाया, उसी आखेआ कि तू पैसे लेई लै, पैसे बड़े न, ते मिगी इक पुत्तर देई ओड़ तू, मिगी घर आह्ले गी धोखा देना ऐ। खरे कोह्दा जागत मुल्लें लेई लेआ, पता निं कोह्दा जागत मुल्लें लेई लेआ। पैसे देई ओड़े, कंजूस बंदे दा पैसा इ'यै लेई जगह लग्गना, गलत जगह। पैसा लेइयै ते फल जेह्ड़ा ऐ, ओह् गवा गी देई ओड़ेआ, कुसा दा जागत मुल्लें लेई लेआ। बस, जिसलै घर आह्ला आया ना तीर्थ यात्रा करियै ते दिक्खेआ गोदी बिच इक जागत खेला दा, बड़ा खुश होआ, "शुक्र ऐ भगवान, तू बौड़ी गेआ, साढ़े पुत्तर होआ।" पर पुत्तर अपना थोड़े हे, पुत्तर खरे कोह्दा हा, पैसा बड़ा हा। भगवान आखदे, "जे तू चंगी जगह नहीं लागा ते फिर गलत जगह लग्गना।" तो आखदे उस्सा समें बड़ा खुश होया ओह् ब्राह्मण। ब्राह्मण ने जिसलै पुत्तर दिक्खेआ, सोचा दा, "चलो, बुढ़ापे च पुत्तर मिलेआ ऐ, चलो, कोई 21 ब्राह्मण बलाइयै ते उ'नेंगी रुट्टी खलाई ओड़ने आं, कन्नै दान दक्षिणा देई ओड़ने आं।" अपनी घरै आह्ली कन्नै सलाह कीती, "भगवान ने कोई 21 ब्राह्मण बलाइयै ते कन्नै भंडारा करी ओड़ने आं, कन्नै रुट्टी खलाई ओड़ने आं, कन्नै दान दक्षिणा देई ओड़ने आं।" घरै आह्ली गी कोई चाऽ थोड़े हे, चाऽ ते तां होंदा जे अपना जम्मे दा पुत्तर होंदा। खरे कोह्दा हा मुल्लें लेदा? आखन लगी, "21 ब्राह्मण तू घर बलागा ते रुट्टी कु'न बनानी ते भांडे कु'न मांजने? मेरे कोलू कम्म निं होंदा ऐ। इस करियै निक्का जेहा नांऽ पाना काके दा ते इन्ने ब्राह्मणें गी केह् करना? इस करियै जे नांऽ गै जरूरी पाना ऐ, तेरियां सालियां, साढू, सारे उ'नेंगी बला, कन्नै बनाङन, कन्नै खाङन, कन्नै नच्चङन, टप्पङन, नांऽ गै पाना ना।" कलयुग आई गेदा हा उसलै। उस्सा समें बचैरे दी घरा च मनोई गै नेईं। सालियां साढू आए, उ'नें नांऽ पाया धुंधुकारी। मां दा नांऽ धुंधली ही, भनेऽ दा नांऽ धुंधुकारी। असें भैनां कन्नै जुड़दा रक्खना, ओह् होआ बी धुंधुकारी। मर्जी होई, 3 म्हीने होए ते उस गवा ने बी इक जागत पैदा होया गवा च बी। ओह् जेह्ड़ा संतें दा प्रसाद है ना, 3 म्हीने बाद च गौ सूई, ओह्दे बिच्चों इक पुत्तर होया, ओह्दे कन्न गवा आह्ले हे, बाकी मनुक्ख हो। बड़े साधु संत ऋषि मुनि कट्ठे होए, पे गवा चू जागत होया। संतें जिसलै ओह्दी पंचांग खोली, पत्री खोली, दिक्खेआ, उ'नें ओह्दा नांऽ गऊ कर्ण रक्खेआ। कन्न ओह्दे गवा आह्ले हे, इस करियै ओह्दा नांऽ गऊ कर्ण। ओह् संत हे, संतें दा प्रसाद हे, संत हे। सोचा दा, चलो, परमात्मा अग्गें इक निं ही, हून दो होई गे। बड़ा खुश होया, ते दो पुत्तर होई गे। दौनें गी पालना शुरू कीता। जेह्ड़ा बड्डा हा, जिसलै थोह्ड़ा जेहा जवान होया ते ओह् गलियें च बौह्न लगी पेआ, मझोलियें च। बच्चें आखना, "यार, तेरे पिता ने बड़ा पैसा कमाए दा, तूं केह् लोड़ा कम्म करियै? बड़ी लम्मी चौड़ी बदेसर ऐ तेरे पिता दी।" बस ओह् चौड़ होई, बिगड़ी। ओह् केह् करदा हा? पढ़ेआ बी हैनी। आखे दा हा ना गुरु महाराज ने, "तेरे कर्में च पुत्तर दा सुख निं ऐ।" बड्डा जेह्ड़ा हा, ओह् गलत सोसाइटी च पेई गेआ। ते निक्का जेह्ड़ा हा, इक दिन संत आए ग्रां बिच कथा करन, ओह् संतें कन्नै टुरी गेआ कुतै तीर्थें पर, ओह् संत बनी गेआ। बड्डा जेह्ड़ा हा, सोचन लगा, "खरा होया, निक्का घरा चली गेआ, साधु बनी गेआ, हून सारी जायदाद मेरे लेई।" बस ओह् घरा चोरी कड्ढी कड्ढी पैसे ते शराबां पीन लगी पेआ, नशे गी गिज्झी गेआ। महाराज जी, जिस माता पिता दा पुत्तर नशे करदा ना, उस मां प्यो दा जीवन नरक बनी जंदा, जींदे गै नरक बनी जंदा। सच में आखां, बुरा हाल होंदा। नशें कोलू बचाना अपने बच्चें गी। में बड़े केस दिक्खे, इक इक बच्चा नशें गिज्झेआ, घर गै तबाह होई गेआ। नशे करने आह्ले दी उम्र 2 साल होंदी, बद्ध निं होंदी। घर तबाह होई जंदा। क्योंकि जिस माता पिता दा इक इक बच्चा, दो दो बच्चे ने नशा करग, ओह् माता पिता दा अग्गें केह् नरक बनना, इत्थै गै नरक बनी जाना जीवन। ओह् धुंधुकारी लाडला हा, लाडा लाडा बिच ओह् गलत कम्में च पेई गेआ। मां कोलू ट्यूशना लेई पैसे लैने ते शराब पीनी। मां कोलू पैसे लेई लेई जुआ खेलन लगी पेआ, शराब पीन लगी पेआ, गंदे कम्म करन लगी पेआ। जेह्ड़ा ओह् पिता ने सारा पैसा कमाए दा हा, उन्न साला बिच गै घर कुलकड़ी करी ओड़ेआ। नशा बड़ा भैड़ा। जेह्ड़े बच्चे नशे गी लगदे ना, तौबा तौबा, घरा दे दरोआजे बेची ओड़दे, घरा दे तरताने बेची ओड़दे, घरा दे जेह्ड़े सुच्च लग्गे दे होंदे बिजली आह्ले, ओह् बेची ओड़दे। में दिक्खेआ एह् पंजाब च। कक्ख निं छोड़दे घर, कुछ निं छोड़दे। रसोई दे भांडे बी बेची ओड़दे। इस करियै अद्धी अद्धी राती धुंधुकारी ने आना, मां ने पर्दा पाई ओड़ना, पिता ने पुच्छना कुत्थै ऐ, उन्नै आखना सुत्ते दा ऐ। जेह्ड़ा बच्चा राती 12-12 बजे घर आवा दा, समझ लैओ गलत जगह बवा दा। अपने बच्चें दा ख्याल रक्खो। जेह्ड़ा बच्चा रातीं 11-11, 12-12 बजे घर आंदा, पैह्ले उसी पुच्छो, "तूं 11-12 बजे कुत्थै बैठे दा?" बच्चे गी 8 बजे अपने गेटा दे अंदर करी लैओ, नेईं ते सारी उम्र रोने पाओगे इत्थै बी ते अग्गें बी। मैं सना दा हा कि धुंधुकारी ने, एह् कथा निं ऐ, एह् असें लोकें गी सावधान करने लेई कथां बनी दियां न। भागवत दियां कथां निं ऐ, भागवत असें लोकें दा जीवन सुधारने लेई वेद व्यास ने ग्रंथ बनाए दा ऐ। भई तुस सावधान होई जाएओ। आखदे उस्सा समें 12-12 बजे आना राती, मां ने पर्दा पाई ओड़ना, सारा पैसा पिता दा कमाए दा उन्न जुए च राही ओड़ेआ, रसोई दे भांडे बेची ओड़े। जे माता पिता रोकदे हे ते उ'नेंगी मारदा हा, जोरा आह्ला होई गेदा हा, निक्का साधु बनी गेदा हा। आखेआ हा ना कि तेरे कर्में च पुत्तर दा सुख है नहीं। जेह्दे कर्में च पुत्तर दा सुख नेईं होवे, उसी पुत्तरें कोलू बी निं लभदा भाई। सच्च मी आखा ना, सुख पुत्तर निं दिंदे, सुख पुन्न दिंदे बंदे गी। पुन्न करो, एह्दे कोलू बड्डा पुन्न कोई निं, कथा कोलू बड्डा पुन्न, एह् सब तों बड्डा पुन्न। ते उस्सा समें मैं सना दा हा कि जिसलै ओह् नशें गी गिज्झी गेआ, माता पिता गी मारदा हा, भ्राऽ साधु बनी गेदा हा। इक दिन पिता ने रोकेआ कि मैं बड़ी मुश्कलें घर बनाया, बड़ी मुश्कलें बदेसर बनाई, ते तू सारी बदेसर मेरी खत्म करी ओड़ी। कौन सद्दा दा हा? पुत्तर गलियें च पेदा होवे ते लोक प्यो गी बी ताने मारदे हे, "तेरा पुत्तर गलियें च पेदा, तू केह् पंतेआई करनी?" प्यो दा बी कम्म बंद होई गेआ। इ'यै ले नलायक जिसलै अग्गें आई जा, पिता गी बी लोकें सद्दना बंद करी ओड़ेआ, लगी गरीबी औन। आखदे उस्सा समें सब कुछ बेची बट्टी बैठा। पिता ने इक दिन रोकेआ, पिता गी मारी कुट्टियै ते ड्योढ़ी दे बाहर सुट्टी बैठा। हाड़कां भन्नी ओड़ियां, गोडे भन्नी ओड़े। इसी आखदे धुंधुकारी। एह् पुत्तर निं होंदा, एह् मां प्यो दा पाप गै पुत्तर बनियै आए दा होंदा। जेह्ड़ा पुत्तर मां प्यो दी सेवा करदा ऐ, ओह् मां प्यो दा पुन्न गै पुत्तर बनियै आए दा होंदा। जेह्ड़ा पुत्तर मां प्यो गी दुख दिंदा, ओह् पाप गै पुत्तर बनियै आए दा होंदा। आखदे उस्सा समें पिता गी बाहर कड्ढी ओड़ेआ। इक दिन गौकर्ण तीर्थ यात्रा करियै जिसलै घर आए, साधु बनी गेदे हे, संत बनी गेदे हे, दिक्खेआ ते प्यो गी ड्योढ़ी दे बाहर सुट्टे दा, हाड़कें उप्परा लहू बगा दा, गोडें उप्परा लहू बगा दा। उसलै आत्मदेव ब्राह्मण आखदा हा, "हे भगवान, इस पुत्तरा कोलू पुत्तर नेईं होन ते खरे।" उसलै गुरु महाराज ठीक आखदे हे, "आ गुरु मंत्र लेई लै," लेकिन मी समझ निं आया। मी पुत्तर पुत्तर करदा रेहा, अज्ज पुत्तर दुख देने आह्ला होया। अज्ज राम चेता आया, पर उसलै समां लंघी गेदा। जिसलै समां लंघी जंदा, उसलै बंदे गी राम चेता आंदा। उस्सा समें महाराज जी गौकर्ण ने अपने पिता गी दिक्खेआ, लहू बगा दा। आखन लगा, "पिता जी, कु'न मारेआ?" आखन लगा, "तेरे भ्राऽ ने मारेआ।" सारी जायदाद जुए च राही बैठा, घर गी बिल्कुल खाली करी बैठा। सारी उम्र में पैसा जोड़ी जोड़ियै घर बनाया हा, तेरे भ्राऽ ने सब कुछ बेचियै ते कंगाल करी ओड़ेआ घर, नरक बनाई ओड़ेआ। बड़ा रोया। गौकर्ण ने आखेआ, "पिता जी, अजें बी घर कन्नै इन्नी ममता, छोड़ो इस घर गी ते चलो मेरे कन्नै परमात्मा दा भजन करो।" आखला, "बच्चू, कुत्थै जां?" आखला, "पिता जी, चलो तीर्थें पर।" आखला, "इन्ना बराग हैनी कि घर छोड़ियै जां, जे गेआ बी ते ख्याल घरा च रौह्ना। इन्ना बराग हैनी कि तेरे कन्नै चली जां, ते जे घर रौह्ना ते रोज मारदा ऐ, राती 12-12 बजे औंदा ऐ, केह् करां?" क्यों कि घर कन्नै ममता जिन्नी ज्यादा होग ना, इन्ना बंदा दुखी होग। एह् ममता गै दुख दा कारण होंदी ऐ। ममता पाओ राम कन्नै, कृष्ण कन्नै, परमात्मा दी कथा कन्नै प्रेम करो। हुन थुआड़े ग्रां कथा बेही ऐ, कथा कन्नै प्रेम करो। एह् सबब निं लग्गना ऐ। 7 दिन इन्ना सोह्ना मौका ऐ कि महाराज जी सोचो कि साढ़े ग्रां च भागवत रूपी गंगा चली आई ऐ। जे अज्ज बी कोई गोता नेईं लाए ते फिर ओह्दे कोलू कर्म सड़े दे कोह्दे होग? सच्च मी आखां ना। मैं तुसें सना दा, मकेरियें मैं सतवाह् करन जन्ना, ते ओह् लोक आखा दे हे, "महाराज जी, जिसलै सानू पता लगदा ऐ कि जोगिंदर शास्त्री दी कथा बौह्नी ऐ, ते अस रिश्तेदारें दे जाना बंद करी ओड़ने आं। अस रिश्तेदारें गी बी जवाब देई ओड़ने आं भई हून कथा जेह्ड़ी ऐ साढ़े ग्रां बौह्नी ऐ, असें निं औना भई, असें कथा सुननी।" क्योंकि कथा दा स्वाद लैओ। जिसलै कथा दा स्वाद आन लगी पेआ ते बाकी आह्ले स्वाद सब फिक्के लग्गन लगी पौग। मैं तां तुसें आखां, भगवान दी कथा दा आनंद लैओ। थुआड़े ग्रां च कथा बेही ऐ, समझी लैओ कि कथा निं बेही, एह् गंगा चलियै थुआड़े ग्रां आई ऐ। खूब गोते लाओ भगवान दी कथा दे। बड़ी सुंदर कथा भागवत ऐ। भागवत कथा निं ऐ, भागवत अमृत ऐ। उस्सा समें धुंधुकारी ने गोकर्ण अपने पिता गी लेइयै हरिद्वार उठी गे। हरिद्वार गंगा मैया दा स्नान करवाया। गंगा बी न्हौने कन्नै पाप धुचदे, क्योंकि गंगा जेह्ड़ा परमात्मा दा चरणामृत ऐ। साढ़े पुराणें च लिखे दा ऐ कि जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की जय। पुराण जेह्ड़े ने वेद व्यास ने लिखे दे ने, भगवान ने लिखे दे ने, कुसै बंदे दी वाणी निं ऐ। जेह्ड़ा इक बारी गंगा मैया दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की जय। और जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की जय। गंगा भगवान दा चरणामृत ऐ। गंगा कृष्ण ऐ, कृष्ण गै गंगा बने दे। उन्नै आखेआ, "पिता जी, चलो गंगा स्नान करो, थुआड़ा दलिद्दर दूर होवे, थुआड़ा दुख दूर होवे।" दलिद्दर दूर होंदा गै कथा सुनने दे बाद च ऐ। अपने पिता गी गोकर्ण गंगा लेई गेआ, गंगा स्नान करवाया, स्नान कराइयै गंगा दी सीढ़ियें पर बेहियै आखला, "पिता जी, सुनो हून भागवत कथा।" आखला, "बच्चू, मेरा कथा च मन निं लग्गा दा, मन घर जा दा, कुतै तेरी मां गी निं मारी ओड़े तेरा भ्राऽ।" उन्नै आखेआ, "पिता जी, इन्नी दूर आइयै बी ख्याल घर जा दा, कथा च मन लाओ।" पर यकदम निं लगदा, आस्ता, आस्ता, आस्ता मन कथा च लग्गी गेआ। आत्मदेव ब्राह्मण कथा सुनदे सुनदे महाराज जी गंगा दे किनारे रोज गंगा दा स्नान करना ते रोज भागवत दी कथा सुननी। कथा सुनदे, गंगा स्नान करदे आत्मदेव ब्राह्मण मरे, सिद्धे बैकुंठ गी गे। बोलो बाल कृष्ण लाल की की जय। संतें दा संग कीता ना, गोकर्ण संत ह, संत दा संग करियै तरी आत्मदेव। पिच्छे रेही गे मां पुत्र, जि'यै लेई मां ते इ'यै लेआ पुत्र। जिन्ना चिर ते मां पुत्रा गी पैसे दिंदी रेही, इन्ना चिर ते मां खरी। जिसलै मां कोलू पैसे मुक्की गे ते इक दिन शराब पीयै राती 12 बजे आया, मां गी आखा दा, "बुड्ढिये, कड्ढ पैसे।" बुड्ढी कोल पैसे मुक्की गेदे हे, आखन लगी, "पैसे मुक्की गे न।" उन्नै आखेआ, "बुड्ढिये, पैसे मुक्की गे ते तू घर केह् करा दी? तेरा घरा च केह् कम्म ऐ?" राती दे 12 बजे अपनी मां दी गला गी रस्सा पाया, गला गी फाह् लाइयै ते खूहा दे बिच सुट्टी ओड़ी। प्यो घरा कड्ढी ओड़ेआ, मां मारी ओड़ी, भ्राऽ साधु बनी गेदा हा। फिर सोचा दा, चलो हून चोरियां करने आं। दिक्खो, ऐब बंदे गी पापी बनांदे न भाई। फिर पंज वैश्या रक्खी लेइयां घर, डाके मारी मारियै ते पैसे उ'नेंगी रक्खने गी दिंदा हा। इक दिन कुसा बड्डे घर सन्न मारी, सन्न मारियै जिसलै पैसे दित्ते ना कंजरियें गी, उ'नें सोचेआ ते बड्डा चोर बनियै इन्न फड़ोई जाना ते साढ़ा बी नांऽ लेई ओड़ना। उ'नें उसी राती शराब पलाई, शराब पलाइयै ना ते गला गी पाया रस्सा, दो उद्धरा खिच्चा दियां, दो उद्धरा खिच्चा दियां। इक ने छाती पर बेहियै ओह्दी जीभा पर बलदे बलदे अग्गा दे कोले सुट्टे। जिसलै ओह् बोला दा हा ना ते कोले सुट्टे अग्गा दे, तड़फी तड़फियै मरेआ। अजें मरे दा निं ही, थोह्ड़ा थोह्ड़ा साह् ऐ ही। उ'नें गत्त कड्ढेआ बेह्ड़े बिच ते दब्बी ओड़ेआ। धुंधुकारी मरने दे बाद च भूत बनी, प्रेत बनी। साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा 100 बारी नरक देआं, कुसै गी प्रेत निं बनाए। प्रेत जोनी इन्नी गंदी जोनी ऐ, बहुत गंदी जोनी। 100 बारी नरक देई ओड़ेआ, लेकिन कुसै गी प्रेत जोनी च नहीं भेजेआ। की कि प्रेत जोनी बहुत गंदी जोनी, बड़ी सजा ऐ एह्दे च। ओह् धुंधुकारी प्रेत बने, गंदे कम्म कीते दे ना। किन्ना सोह्ना ब्राह्मणें दे घर जन्म लेइयै, ब्राह्मणें दे घर पलियै ते फिर गंदे कम्म करने। दिक्खो, मनुक्ख कि'यां पापां दियां पंडां कट्ठियां करी जा दा। आया हा मनुक्ख बनियै पाप धोन, उल्टा पापां दियां गंढां बन्नी बन्नियै रक्खा दा। इक दिन एह् गंढां लेइयै तूं कि'यां जागा? इ'नें गंढें तुगी डोबी ओड़ना ऐ। महाराज आखदे न, "बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर, वजन पापों से भारी है, कहीं हम डूब ना जाएं।" आया मड़ा तू पाप धोन हा, लेकिन तू होर गंढां मतियां बन्नी लेइयां सिरा उप्पर। केह् करा दा तू? की सुत्ते दा? कोई पुन्न कर, कोई नेकी कर, कोई अच्छे कर्म कर, कोई परोपकार कर। इ'नें पापें दियां गंढां खोह्लियै जा, उल्टा गंढां बन्नी बन्नियै ते लेई जागा तू, एह् गंढां डोबी ओड़ग। आखदे उस्सा समें भूत बनियै ते लोकें गी लभदा हा, गली च दखालियां दिंदा हा सरेआं। अबगति मरे दा हा, प्रेत बनी गेदा हा, बेमौती मरे दा हा। लगा दखालियां देन, सरेआम गलियें च भूत बनियै फिरदे हे। मां पुत्तर दोए जने, मां बी फाह् लाइयै मारी दी ही, ओह् बी प्रेत बनी गेदी ही, अग्गें पुत्तर बी प्रेत बनी गेदा हा। ते जिस घरा च मते प्रेत होई जान, उत्थै नौजवाना मौतां होंदियां। जित्थै मते प्रेत होई जान, उत्थै नौजवाना मौतां होंदियां। आखदे, जिसलै ओह् प्रेत बनियै गलियें च लभदे हे, सारा ग्रां दुखी होई, पूरा पिंड दुखी होई। ग्रां दे लोक सोचन लगे, "इं'दा कि'यां कल्याण होग?" हून कल्याण ते इं'दा कोई पुत्तर गै करी सकदा, जेह्दे कन्नै ब्लड रिलेशन होवे। उ'न्नै आखेआ, "चलो, इं'दा इक भ्राऽ गौकर्ण, उसी तुप्पी आह्नने आं, ओह्दे कोलू कोई इं'दा कल्याण करवाने आं।" ते गौकर्ण साधु बनियै तीर्थें पर औंदा हा। लोक गे पिंडा दे, उ'नें गौकर्ण गी सद्दियै लेआंदा, "भई तेरा भ्राऽ बी प्रेत बनी गेदा, तेरी मां बी प्रेत बनी गेदी। ते गलियें च खज्जल होआ दे न, सरेआम दखालियां देआ दे न, उं'दी गति कर।" गौकर्ण जिसलै आया तीर्थ यात्रा घर करियै, पैह्ले ते उ'न्नै पिंड देई आया ओह् सारे तीर्थें पर, उं'दी गति निं होई। जिसलै घर आया, राती घर सुत्ता ते ओह् भूत डरान लगी पे, प्रेत बनियै डरान लगी पे उसी। गौकर्ण ने आखेआ, "में डरने आह्ला निं ऐ, में ब्राह्मण आं, क्योंकि में गायत्री मंत्र जानना, त्रिकाल संध्या करना, इस करियै में तेरे कोलू डरने आह्ला। तू कौन आ?" ते ओह् कदें सूर बनी जंदा, कदें कुत्ता बनी जंदा, कदें घोड़ा बनी जंदा, कदें हाथी बनी जंदा। बोला दा निं। बोला दा की निं? कि जमदूतें ओह्दा मूंह सीते दा हा, क्योंकि उन्नै राम निं ही आखे दा। जेह्ड़ा राम राम नेईं आखी जाए, जमदूत ओह्दा मूंह सी ओड़दे जंदे गै। मूंह सीते दा हा, बोले कि'यां? दखालियां देआ दा। गौकर्ण ने आखेआ, "कौन आ तूं? दखालियां देआ दा, बोला दा निं।" गौकर्ण ने तीर्थें दा जल लेआंदे दा हा, गंगा जल। गंगा जल लेआ ते इ'यां जिसलै त्रौंकेआ ना सारे, ते ओह् कुतै गंगा जल दी सिट्ट जेह्ड़ी ऐ, ओह्दे उप्पर पेई, पापिया दे उप्पर। जिसलै गंगा जल ओह्दे उप्पर पेआ ते ओह्दे मूंहा दे टांके खु'ल्ली गे। जिसलै मूंहा दे टांके खु'ल्ले ते फिर बोलेआ, आखला, "में तेरा बड्डा भ्राऽ, पर में बड़ा दुखी आं। में मनुक्ख जन्म लेइयै बी पाप कीते, में प्रेत बनियै खज्जल होआ दा, मेरी गति कर, में बहुत दुखी आं।" उन्नै आखेआ कि तू रौह्ना? उन्नै आखेआ, "में इत्थै रौह्ना खंडर मकान च, लेकिन मेरा बहुत बुरा हाल ऐ। मेरा कुसै ने दसमां निं कीते दा, चबरी निं कीती दी, बारखी निं कीती दी।" उन्नै आखेआ, "यार, में ते तेरे पिंड देई आया, गेआ जी, हरिद्वार तेरे पिंड देई आया, गेआ जी, में तेरे पिंड देई आया, तेरी गति की निं होई?" आखला, "जिस गोत्र कन्नै तू मेरे पिंड दित्ते, ओह् मेरा गोत्र गै निं ऐ।" उन्नै आखेआ, "तू मेरा भ्राऽ निं ऐ?" उन्नै आखेआ, "नेईं, तेरी मां ने मिगी मुल्लें खरीदे दा हा। जिस गोत्र कन्नै तू पिंड दिंदा, ओह् मेरा गोत्र गै निं ही, मेरी कि'यां गति होंदी?" ड्रैस गै स्हेई नेईं ते कि'यां गति होंदी? मेरी गति कर। उन्न आखेआ, "फिर तू खन्ना केह् ऐ?" उन्न आखेआ, "जिसलै में खाने गी मंगना, कुछ जमदूत मिगी टट्टी दिंदे न, एह् खा, मनुक्ख दी टट्टी।" प्रेत जोनी बहुत गंदी जोनी। जे में खाने गी मंगना, जमदूत मिगी कफ दिंदे, बलगम, बलगम दिंदे न मिगी खाने वास्ते। जेह्ड़ी बुड्ढें थुक्की दी होंदी ना, ओह् बलगम। में बहुत दुखी आं। जे में खाने गी मंगना ते जमदूत मिगी बमन, बमन उल्टी गी आखदे, जेह्ड़ा कुसै ने उल्टी करियै सुट्टी दी होवे, किन्नी मुश्क होंदी ओह्दे च, ओह् प्रेतें दा खाना होंदा। इस करियै में बहुत दुखी आं, मेरी गति कर। उन्न आखेआ, "फिर तू बेही जा, सवेरे तेरे बारे च में सोचंग कुछ।" सवेरा होया, गौकर्ण स्नान करियै गीता दा पाठ कीता, 700 श्लोक गीता दा सनाया। आखला, "होई गति?" आखला, "नेईं।" उन्न आखेआ, "गीता कोलू ते बड्डा ग्रंथ कोई नेईं, तेरी गति नेईं?" उन्न आखेआ, "नेईं।" उन्न आखेआ, "गेआ जी तेरे पिंड दित्ते?" उन्न आखेआ, "तां बी नेईं होई, क्योंकि में पापी बड़ा बड्डा हा।" फिर कि'यां गति होग? उन्न सोचेआ, "एह्दी गति कि'यां होग?" उन्न सारे ग्रां दे ब्राह्मण कट्ठे कीते, पुच्छन लगा, "मेरा भ्राऽ अवगति मरे दा, प्रेत बनी गेदा, एह्दी गति कि'यां होग?" ब्राह्मण आखन लगे, "महाराज, थुआड़े कोलू विद्वान कोई ऐ? तुसें गी निं पता ते सानूं कि'यां पता?" उसलै ब्राह्मणें दिक्खेआ, सूरज निकला दा सवेरे सवेरे। ब्राह्मणें इ'यां चौल फुल्ल ले ते सूरजा गी अर्घ दित्ता ते सूरजा गी सामनै बलाई लेआ, क्योंकि मंत्रें दे बस च देवी देवता होंदे। जेह्ड़े इत्थै सद्दने न, ओह् मंत्रें कन्नै देवता सद्दने न। चौकियें पर जेह्ड़े ओह् देवता गै बैठे दे न। एह् जेह्ड़े कलश न, इं'दे च तीर्थ बैठे दे न। जिन्ने दिन कथा होनी ऐ, तीर्थ बी सद्दे दे, देवता बी सद्दे दे। इस ब्यास गद्दी बिच इन्नी इस मौके शक्ति, पावर आई गेदी ऐ। इस ब्यास गद्दी अग्गें तुस जो मत्था टेकियै मंगेओ, ओह् पूरा होई जंदा। इन्ने देवी देवता एह्दे उप्पर विराजमान होई गेदे होंदे न। पर एह्दा निजम ऐ, आखदे उस्सै समें इस ब्यास गद्दी कोलू सब कुछ मंगे दे थ्होई जंदा। 33 करोड़ देवता, चार वेद, 18 पुराण, सारे तीर्थ बस्सा दे न इस ब्यास गद्दी च। उस्सै समें महाराज जी, उस्सै समें सूरज भगवान सामने आई गे। सूरज भगवान ने आखेआ, "ब्राह्मण देवता, किस लेई बुलाया?" उन्न आखेआ, "महाराज, मेरा भ्राऽ भूत बनी गेदा, एह्दी गति कि'यां होग?" उन्न आखेआ, "7 दिन इसी भागवत कथा सना।" उन्न आखेआ, "महाराज, गीता सनाई ओड़ी।" उन्न आखेआ, "गीता सारें गी समझ थोड़े औंदी। भागवत कथा इसी 7 दिन सना।" भागवत कथा इस लेई गै वेद व्यास ने बनाई दी ऐ, 18 स्कंद, 18 स्कंद, 18,000 श्लोक, 12 स्कंद। एह् भागवत कथा सना, इक भूत, जिन्ने भूत होङन, सारें दी गति होई जाग। भागवत कथा जींदे बंदे गी बी मोक्ष दिंदी, मोए दे बंदे गी बी मोक्ष दिंदी ऐ। इक प्रेत केह्, तेरियां 100 पीढ़ियें दा उद्धार होई जाग। तां भगवान ने आखे दा ना ब्रह्मा गी, जेह्ड़ा बंदा भागवत कथा करवांदा ना, ओह्दी 100 पीढ़ियें दा उद्धार होई जंदा। 100 पीढ़ियां स्वर्ग च जाइयै अमृत पींदियां न और आशीर्वाद दिंदियां न, "शुक्र साढ़े वंश च कोई इ'यै लेहा पुत्तर जम्मेआ ऐ, जेह्ड़ा भागवत कथा सुनन लगा।" उसलै पितर बी उप्पर जाइयै ताड़ियां मारदे न, खुश होंदे न। और जिन्ने दिन ओह् कथा सुनदा, इन्ने दिन पितरें गी अमृत पीने गी मिलदा। पर आखदे उस्सै समें धुंधुकारी ने जिसलै कथा सनान लगा धुंधुकारी गी गौकर्ण, ते सोचा दा हून इसी ब्हालां कुत्थै? प्रेत ते हवा रूप होंदी। उन्न फिर इक बांस लेआ सत्तें मट्ठियें आह्ला, ओह् सामनै बांस गड्डे दा ना, ओह् प्रेत दा आसन ऐ। एह् जेह्ड़ा बांस ऐ, प्रेत दा आसन ऐ। जिन्ने बी प्रेत आत्मा ना, ओह् सारें इत्थै बेहियै कथा सुननी। देवतें चौकियें पर बेहियै कथा सुननी, तीर्थें कलशें च बेहियै कथा सुननी, पुराण शास्त्र जेह्ड़े जित्थै भागवत पेई दी, इत्थै बेहियै कथा सुननी। बेशक तुसें गी नेईं लब्भा दे, पर उ'नेंगी तुस लब्भा दे ओ, थुआड़ी हाजरी लग्गा दी। एह् प्रेत दा आसन लग्गे दा। सत्तें मट्टियें आह्ला बांस लेआ, ओह्दे उप्पर काला कपड़ा बन्नेआ, ते जिन्ने बी प्रेत न, उ'नेंगी पता लग्गी गेआ कि साढ़ा एह् आसन ऐ। उन्न आखेआ, इत्थै बेहियै मंत्रें कन्नै ब्हालेआ, मंत्रें कन्नै उत्थै बठाई ओड़ेआ। जिसलै कथा शुरू होई, गौकर्ण कथा सनान लगे ते धुंधुकारी कथा सुनन लगा। दुखी बंदा हा, निराहार कथा सुनी। कथा दे निजम न, जिन्ने दिन कथा सुननी, इक टैम रुट्टी खानी, तां फल मिलदा। जिन्ने दिन कथा सुननी, ब्रह्मचर्य दा पालन करना, भुंञां सौना, होई सके ते पत्तला च रुट्टी खानी, तारें दी छामां उट्ठियै न्हौना, होई सके ते प्रभात फेरी कड्ढनी, मती नेईं ते ब्यास गद्दी दी गै परिक्रमा करी लैनी, ते बद्ध होई सके ते ओह् बी करनी। प्रभात फेरी इक भागवत दा इक निजम ऐ। और तारें दी छामां उट्ठना, न्हौना, एह् निं कि सूरज चढ़ी गेदा होवे ते न्हौना। भागवत कथा दे निजम न, इन्ने दिन पूरे निजम कन्नै कथा सुननी। अगर तुस भागवत कथा दा निजम पूरा करो ते फिर फल दिंदी ऐ, ते जे निजम गै निं पूरा कीता, उद्धरा कथा ब्हाली ओड़ी, उद्धरा रेह् राक्षस गै बने दे, ते ओह्दा केह् फायदा कथा करवाने दा? क्योंकि कथा दे निजम न, निजम कन्नै कथा सुननी। भगवान आए दे न घर, देवी देवता आए दे न घर, उं'दे स्वागत लेई अपने निजम बनाने। भुंञां आसन लाना, ब्रह्मचर्य दा पालन करना, गुरु मंत्र जपना, निंदेआ करने आह्ले लोकें कोलू दूर बौह्ना, ना कुसा दी निंदेआ करनी, ना कुसा दी निंदेआ सुननी। एह् बी करने कन्नै कथा दा व्रत टुट्टी जंदा। अपने राम राम जपना, नंद बज्झे दा परमात्मा दी कथा सुननी, मजा लैना, सवेरे उट्ठियै प्रभात फेरी कड्ढनी, गुरु मंत्र जपना, अपने सवेरे पूजा पाठ करनी, देवी देवतें दी इक निजम बनाना, ओह्दे कन्नै फल पूरा मिलदा भाई, की निं मिलदा? अस निजम गै निं बनांदे जेह्दे कन्नै सानू फल निं लभदा। तो एह् कथा धुंधुकारी दी मुक्ति लेई, जेह्ड़ा प्रेत बने दा हा, उसदी मुक्ति लेई गौकर्ण ने कथा सनाई। सतमें रोज जिसले कथा मुक्की, पूर्णाहुति दा समां होया, उस बांस दे विचों इक बड़ा सोह्ना देवता निकलेआ, आत्मा निकली। उन्हें ब्यास गद्दी गी प्रणाम कीता, ब्यास गद्दी दियां पकरमां लेइयां, प्रणाम कीता। इन्ने धड़ी भगवान दे घरा सुन्ने दा विमान आई गेआ। धुंधुकारी गी विमान च बठाइयै जिसलै बैकुंठ गी लेन लगे, क्योंकि उन कथा सुनी, गौकर्ण ने आखेआ, "रुको भाई, कथा ते सारे ग्रां ने सुनी, ते विमान मेरे भ्रा लेई की, बाकी लोकें लेई की नहीं आया?" भगवान दे पार्षद ने आखेआ, "इ'नें कथा नहीं सुनी, एह् सिर्फ टाइम पास करन औंदे हे। कोई अज्ज आया ते फिर त्रिये दिन आनी बड़ेआ, कोई 1 बजे कथा शुरू होंदी ते 3 बजे आनी बड़ेआ।" आखा दा, "इ'नें निजम कन्नै कथा नहीं सुनी, इन्न पूरा निराहार निजम कन्नै कथा सुनियै एह्दी मुक्ति होई ऐ।" तो पैह्ली कथा कन्नै गौकर्ण ने धुंधुकारी भूत तारेआ, दूई कथा कन्नै गौकर्ण ने सारा ग्रां तारेआ। पूरे ग्रां गी लेइयै गौकर्ण जेह्ड़ा भगवान दे घर चली गे, क्योंकि भागवत कथा जींदे बी तारदी ते मोए दें गी बी तारदी। धुंधुकारी मोए दा हा ते उसी तारेआ, राजा परीक्षित जींदा हा ते उसी तारेआ, क्योंकि कथा गै ऐसी ऐ। ते कथा अज्ज कोलू थुआड़े इस नग्गर च शुरू होई गेई ऐ, और जिस नग्गर च एह् कथा शुरू होवे, ओह् धर्म नगरी होंदी। इन्ने दिन उत्थै देवी देवता बी सारे आए दे होंदे, तीर्थ बी सारे आए दे होंदे। तुसें कुछ निजम पालन करना। ओह्दे बाद च एह् कथा दा समां, अज्ज ते पैह्ला दिन हा, लेट होई गेआ, कलश कुलश भरने हे, पूजा हा। तो सवेरे पूजा जेह्ड़ी ओह् सवेला शुरू होई जा करनी। आचार्य जी अंदर करा दे न त्यारी पूजा दी, सारे चौकियां चाकियां लिखा दे न। ते पूजा बी सवेरे होआ करनी, ओह् पूजा करने कन्नै गै देवी देवता खुश होंदे। तो कथा दा समें 12:30 बजे साढ़े संजू होर शुरू करी ओड़ा करन, संजू शास्त्री ते साढ़े देवी होर 12:30 बजे। 12:30 बजे तुसें कम्म शम्म मकाई लैना, जिन्ने दिन कथा ऐ। सवेरे प्रभात फेरी बी कड्ढनी, एह् बी कथा दा इक निजम ऐ। तो 12:30 बजे सत्संग शुरू होई जा करग, 1 तू 4 जेह्ड़ी ओह् कथा होआ करग। 4 बजे अजकल निक्कियां ध्याड़ियां न, कम्म काज बी होंदे। 4 बजे आरती भगवान दी होई जा करग। कल कोलू पूरे 1 बजे कथा शुरू होई जा करनी। अज्ज पैह्ले दिन दी कथा च महात्म सनाया जंदा, ओह् तुसें में सनाई ओड़ेआ कि धुंधुकारी प्रेत दा कल्याण होया हा। कल पूरे 1 बजे कथा शुरू होई जानी, 12:30 बजे कीर्तन शुरू होई जाना। तुसें इन्ने दिन सवेला सवेला कम्म मकाइयै ते टैम दे पुज्जी जा करना। जे बंसी आह्ले ने तुसें मौका दित्ता ऐ तो उस दा फायदा लैओ और भगवान दे चरणें च अपना मन लाओ, भगवान दी कथा च अपना मन लाओ। ते आओ, हून लास्ट भजन गाइयै ओह्दे बाद च फिर आरती करने आं। अज्ज लंगर रोज गै होआ करना ऐ। इन्ने दिन तुसें रुट्टी जेह्ड़ी इत्थै खानी, इक टैम खानी ते इत्थै गै खानी, क्योंकि रोज लंगर होआ करना ऐ। क्योंकि सवेरे उ'आं न्हारी करी लै करेओ घर, जे करनी होआ करग, ते जि'नें इक टैम खानी, उ'नें शामीं आरती दे बाद च इत्थै खानी। तो रोज लंगर होआ करना ऐ। सवेला आई जाना, एह् निं दिक्खना भई महाराज 1 बजे आए न ते अस 2 बजे जागे। पैह्ले आनियै बेहियै ते भगवान दा कीर्तन शुरू करी ओड़ना। आओ, इक भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आ। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल दे साइयां, ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। जय हो। कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। जय हो। ताड़ी मारिए, जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जय हो। जय हो। श्री राधे, हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनिया मैं हाय वांग शदाइयां। फिरनिया मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ साना। ओए किते आ कमली देआ साना। कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। तेरे जेहा वे सानूं होर ना कोई। तेरे जेहा वे सानूं होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। तूं ना सारा जहान वे। नी मैं ढूंढां सारा जहान वे। कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। श्री राधे, जय हो, जय हो। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। ओ मेरा हाल बुरा आ साइयां। कदिया वड़ वेड़े, वड़ वेड़े। मेहरमा दिल साइयां। कदिया वड़ वेड़े, वड़ वेड़े। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल, जय हो। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ साईं मेरे। ओ लाइयां दे लाज पाल वे। ओ कित लाइयां दे लाज पाल वे। कदिया वड़ वेड़े, वड़ वेड़े। मेहरमा दिल साइयां। कदिया वड़ वेड़े, वड़ वेड़े। श्री राधे। सभी बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। कदिया वड़ वेड़े, वड़ वेड़े। मेहरमा दिल साइयां। कदिया वड़ वेड़े, वड़ वेड़े। हरि बोल श्री राधे। श्री राधे, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। बोलो। शंकर भगवान की जय। तो कल कोलूं सोहनी सोहनी बड़ी सुंदर कथा सनागे, बड़े सुंदर सुंदर भजन। तो कल पूरे 12:30 बजे शुरू होई जानी। सारे हुन खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। सारा परिवार अग्गे आई जाओ आरती करने वास्ते। भगवान दी आरती करो और भगवान अग्गे प्रार्थना करो, भगवान विराजमान न, कि हे भगवत भगवान, साढ़ा गरीबें दा भला करेआं, साढ़े उप्परा दृष्टि रखेआं। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनासे मन का, स्वामी दुख विनासे मन का। सुख सम्पत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो बरता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, भगवान सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, ओ कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, घट। दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्णा हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। दाता शेर सिंह जी महाराज की जय। दाता रणपा देव जी महाराज की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। ईश्वर का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर।